संसार पातकान बरोन उचामोळ झाला पोस्तोऱ्यांनी संसाराक पिसो केला ताणी आपलो पावर दाखयला देवचाराक कशी करून देवाक दुखयला या आताच्या तेंपार कितें जाला वेपार जनावरां पोरी जिवीत जाला मनशाचें आंकवारपणार मौजा मारतात काळोखान जीव विसातात सुख विबाडटात फुडाराचे भुरग्याक जोलमान हाडटात ताका जिवेशी मारतात स्वत लिपोंक ते पातकाचे ते लिपोन उरोना पडलो नासतना रावना ताचे थापणे पासून घातल्यार लोखणाचे वायट रस्त्यार वेता आपल्याच हातान आपलो फुडार विबाडटा कोणाकूय आपले जिवीत पेटयता थोडी आंकवारपणार मायो जावन पावता आयकात सांगता भयणांनी थोड्याच या उतरांनी वायट आदारून गोरभोरसी दुडवांनी भाव भयण तूं मिंगेर येवची ना खबर तुजी घेवची ना मागीर रोडटेले दुकानी आयक उक्ते तरुण कान उक्तलो तुजो रेस्पेत मान पाचात तेलेत वायट उतरांनी पडला दितेले झाड भयणी कोरी ना काय पाड जिवीत बोरी ना काय काट्यांनी आमच्यो थोड्यो भयणी दोरमा भायर पावल्यो सुख मेवतले म्हूण आशेन रावल्यो सोबीत फुलांच्यो पाकळ्यो बावल्यो आमी फसली म्हणून दुकानी रोडल्यो दुसऱ्या दोरमान काजार जावची एका दिसा मोरसी सांग तुका तो कितें कोत्तलो उतरा मोतीन दोर गोड दोणे एकल्याक आपलो दोरोम गोड दोरमा पोरमोणे मोरोन कोत्तलो आमचे मोदें रावसी ही गोरजेचे कायदे पाळसी गांवचो लोक तुजो इतेर वतलो गरीब जाल्यार पासून फाव आमचो तो क्रिस्तांव भाव पूण तुजी वरान मातयेक लायतलो गरीब जाल्यार पासून फाव आमचो तो क्रिस्तांव भाव पूण तुजी वरान मातयेक लायतलो